ओकरे कारण हरे कि हमन ह नी मना पाहन। जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली बड़े वाला प्रणाम हे, छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार हे। तो संगवारी हो, देखो आज मोर पति देव बनात हे ढोकला, मैं बनाहूँ कहिके, ये देखो। फूले, फूले। फूले? सही में? आज फूला? फूल गया। हाँ। तो तड़का आज तहीं लगाबे जी। नहीं, ओला मैं नहीं कर सकता। काबर? तो पकना भी बाकी हे का? एक आज का फूटे नहीं। हैं? नहीं पता जी, मोला का जाना। बता ना। हाँ। अभी अउ पकना बाकी हे का? क्यों? हाँ? हाँ। देखे अच्छा से? हाँ। गोप के देखे हस? हाँ। अच्छा। तो सबो संगवारी मन ला गुड मॉर्निंग, राधे राधे, जय श्री राम। देख, देख, देख ना बाबू कैसे हाथ उठाई, हर हर महादेव। ओ दे। देखो, देखो, संगवारी देखो, हर हर महादेव, हर हर महादेव। बोलो बेटा। जय श्री राम। ओ मुंह से ना, एला उठावन, मुंह से। जय जय श्री हर हर महादेव, हर हर महादेव। बोलो बेटा, बोलो, बोलो, बोलो। बोलो बेटा, बोलो बेटा। हर हर महादेव। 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 तो वो नक्कू कैसे निकाले, नक्कू? ओहो, रेमटू बन गया है आज तो। रेमटू बन गया मेरा वैभव। है ना वैभव? चलो पापा को गुड मॉर्निंग बोलो। गुड मॉर्निंग पापा, राधे राधे। गुड। तो हाँसी, हाँसी देखबे। हाँसी देखना, कैमरा देख के देखबे, कैसे हाँसी। ये, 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 दो ठन दांत दिख गे, ये गिर गिर। संगवारी हो, जब कैमरा ऑन करथा ना, इतना हंसथे वैभव, इतना ज्यादा हंसथे, खुश हो जाथे। मोला लगथे आगे चल के यहू के मोबाइल ब्लॉग व्लॉग बनाने लगी लगा ना, बहुत ही से कमेंट आथे कि वैभव बेटू के बर्थडे कब रहिस हे अउ काबर नहीं मनाइस हे करके। हाँ। तो आज बता दो। तो संगवारी हो, वीडियो में बने रहो, आप मन ला पता लग जही कि आज बताबो, मतलब बैठ के, अभी थोड़ा सा सुबह के समय हरे, तभी काम धाम ला पहले कर लेथन, एकदम इकट्ठा मस्त बताबो, है ना? हाँ। कि हमार बेटी के बर्थडे, इतना स्पेशल दिन हमन काबर नहीं मनाए हन। बहुत ज्यादा स्पेशल हे संगवारी हो, हम वैभव बेटू के पहला बर्थडे। हाँ। फर्स्ट बर्थडे भाई, जो हर मम्मी पापा के लिए इतना स्पेशल रथे, जो कि हमन ह नहीं मनाए हन, बहुत दुख होथे। पापा कोई तो, कोई तो बेटी, तू भी कर दे, ऊ। ए जय जय श्री राम। हाय ग, जय जय श्री राम भगवान तोर का लगे रिश्ता में? भगवान लगे। नहीं लगे रे? अरे, नहीं है। हमर तो भांचा हरे, भांचा। तो दिमाग खराब। तो तोर दिमाग खराब हे। अब भांचा लगी जी। भांचा हरे रे। ओकर मम्मा थे, ओकर मम्मा। ता। तो दिमाग खराब। अरे, ओकर मम्मी हमर बहिनी हरे। कैसे? वाह, कौशल्या धाम हमर रायपुर में हेबे ना, त हमर हे, हमर गांव के हमर हे हरे ओहा। बेटी। ता। चुप। त हमर दीदी लगही रे। कुछ बोल रहा। सच में दीदी लगही। हाँ। राम भगवान हमर भांचा हरे, भांचा। संगवारी हो, आप मन बताओ, सही बोला था ना? कौशल्या धाम एक ऐसे जगह हरे जो छत्तीसगढ़ बस में हेबे, और जो कि हमर रायपुर के मतलब एक गांव में हेबे। आप मन जैसे कि बहुत झन संगवारी मन तो जानते भी हो, चले भी गए हो, और एक बार नहीं कई बार चले गए हो। त वही कौशल्या धाम में माता, कौशल्या माता के मइके हरे, मतलब कि ये गांव हरे, ओकर मइके गांव। तो वो हिसाब से राम भगवान के ममा गांव हरे। त कौशल्या माता हमर दीदी नहीं लगही का? कैसे संगवारी हो, कमेंट में बताओ, सही बोला था नहीं बोला था? पर बहुत दिन हो गए ना नहीं। तो वो हिसाब से राम भगवान हमर ममा, मतलब भांचा लगही ना? भांचा। हमर ममा लगही। ममा नहीं, हमन ओकर ममा लगबो। ओ पर अब्बड़ दिन हो गए ना वहाँ के हमन ला, बहुत दिन हो गए। ऐसे भी राम भगवान हमर पूर्वज रिहिस, सनातन धर्म के एक पहचान हरे। पापा क्या है? पापा जीविका। जय जय श्री राम। ये देखो कैसे हाथ उठाथे वैभव बेटू। पापा उतना नहीं पहुंच पाएगा बेटा, ऐसे टाइप से बेचारा है। संगवारी हो कैसे करथे देखो। चलो संगवारी हो, मैं दुकान के साफ सफाई फिर कर लेता हूँ, एक बार फिर से आप मन से मिलबो। ए डहन देखथन ढोकला बन गे जी, तो ढोकला। वाह, मैं लइका धरे हूँ, नहीं देख सको जी खोल के। ऐसे। चल ठीक है संगवारी हो, साफ सफाई करे के बाद फिर मिलबो। देखो फाइनली दुकान के साफ सफाई भी हो चुके हे और अभी बजत हे 9 बजे बर 10 मिनट मात्र बचे हे। चलो देखथन अब ढोकला का रेडी हे नहीं। कैसे जी? ढोकला अभी तड़का लगावत हस? संगवारी हो, देख सकत हो, हमर ढोकला एकदम कितना मस्त स्पंजी स्पंजी बन के रेडी हो चुके हे। कैसे कहत हस जी? नहीं था, वो तो स्पंजी के चक्कर में वो तो ते अपन ढोकला तरफ ध्यान दे ना, मोबाइल तरफ काबर देवत हस? मैं मोबाइल तरफ काबर दूँ? संगवारी हो, देखो तड़का गिरा दिस, तड़का जो बना के रखे रहिस ऊपर में छिड़के बर। तो ढोकला भी इतना बाद में ना। संगवारी हो, जो चीज मोला पसंद आथे ना, तेला अब्बड़ खाथों, अब्बड़, इतना ज्यादा खाथों, जब तक ऊब नहीं जाऊँ तब तक। त कले परसों ढोकला खा रहे, फिर बोले फिर ढोकला बनाना अच्छा लगिस करके। अभी रोज, अभी हफ्ता भर ऐसे चलते रही, ढोकला, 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 ढोकला। नहीं खा, पता है। तने के बाद बोरिया जाहूँ ना, तेकर बाद भाई दूसरा डिश देखो। संगवारी हो, देखो घर के हालत कैसे बेहाल हो चुके, पूरा झाड़ झड़ोखा मन अपन कब्जा ले चुके हे। संगवारी हो, ये तरफ जाना हमर ज्यादा आना जाना नहीं होय, दुकान तरफ से आना जाना हो जाथे। एक अन ऐसी मतलब कि ज्यादा चलना नहीं होते, एक अन ऐसने पूरा उग गे हे घास मन ह। तो हो चुके हों संगवारी हो नहा के पूरा फुल्ली फाइनल रेडी, लेकिन नहाए जैसे नहीं दिखत हूँ आप मन ला। जब तक कंघी वंघी नहीं कहूँ तब तक नहाए जैसे नहीं दिखों, मोला पता है। कैसे बेटू? हाँ, बेटू भी रेडी हो चुके हैं। देखो कैसे हाथ उठावत, मैं भी रेडी हो चुके हूँ करके। जय जय श्री राम। अबे संगवारी हो, रात को मतलब कि ये 4 बजे, 3:30 बजे उठ जाथे। अब एकर सोए के समय हो गए, तेकन आँखी कान ला रम जाथे। कैसे बेटू? हाँ, ए ब्लॉग ला जानथे, ऐसे लगथे संगवारी हो, कहीं ना कहीं थोड़ा बहुत ना एला समझ हेवे। कुछ न कुछ मम्मी पापा ना कैमरा उठा के कुछ ना कुछ बनाथे ऐसे करके। देखो बुलावत हे, इसको बुला रहे बेटा, सामने में तो तू ही दिख रहा है। अरे, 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 उतरे बर करत हे, उतरे बर करत हे। नहीं ना बेटा, नहीं ना। अरे, तू किस में चघ जाएगा बेटा? संगवारी हो, ऐसे ऐसे कर देथे कि संभालना इम्पॉसिबल। एक तरफ हाथ ला पकड़ के नहीं संभाल सकन, एक हाथ में गिर जही तसन लगथे दादा। चलो, चलो फिर हर रख देथन कैमरा ला। एकर हरकत चालू हो गए संगवारी हो। ए तरफ हमर नाश्ता भी आ चुके हे संगवारी हो, देख सकत हो कैसे लगत हे यम्मी यम्मी ढोकला। वाह संगवारी हो, मुंह देख के पानी आ जाथे। ये तरफ ये एहो बेटू भी खेलना अपन चालू कर चुके हे। आज खेलबे? तो संगवारी हो, देख सकत हो, वैभव बेटू के मस्ती चालू हो चुके हे। कैसे मस्ती कर, पूरा सामान वाला फेंक देथे यहाँ के। हाथ कैसे, हाथ कैसे देखा बस। और नहीं उठा सके ना तो अपने रोवत रहिथे। मम्मा ढोकला खाएगा? ले चल बता कैसे लगथे। रुक ना, मोर मम्मा ल खवान दे। एला ढोकला पसंद नहीं है। एला पसंद नहीं है। एला। तब बोल खवा के देख। मुंह रोती कर देते। देखा, मैं खवात हूँ। वैभव, ये दे, ये दे। अरे, मुंह ल कैसे करथे? नहीं खाए, नहीं खाइस, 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 खाइस। अंदर लिस। क्या मन खाबो? और खा के बेटू? नहीं खाए जी, वो नहीं खाए, ये दे, ये दे वैभव, ये दे, ये दे। देखो संगवारी कैसे मुंह ल करथे। हटा देथे मुंह ला। बढ़िया बने। आहा, जबरदस्त। वाकई में अच्छा लगा। मेरे बेटे चश्मा लगा लिया। ये ढीला हो रहा है क्या बेटा तेरे में? ढीला हो रहा है क्या आपके में? या, अच्छा है। वैभव चश्मा अच्छा है भाई। देख, लगाही अपनो। तू तो डर ही नहीं था अपने यहाँ लगा। लगा वैभव, लगा। कैसे लगाएगा, लगा? ऐसे, ऐसे लगा। लगा ना बेटा। ये, ये, ये हीरो बन गया। खुश हो गया चश्मा में। चल, आओ, आओ लगा, चल। कति भाग गे रे वैभव। नानी मुड़ी मोर चश्मा लगाथे, तानी तहुआ। लगाथे खाबी नहीं। देखो, तुरंत निकाल देथे बदमाश। खुश हो गया वैभव चश्मा में। देख मम्मी, तोड़े मा तोला। तोड़ ना मत। ते बताहूँ बोले रे संगवारी मन, जब बर्थडे काबर नहीं मनाए, ते कइसे भुला गेस का? कल मनाहूँ यार। ले ना जी। उठ ना जी। हाँ। उठ ना जी। ले ना जी। ले। ले ना जी। ले। ले ना जी। ले ना, कल बताहूँ। लागत हे जो ठंडा लागत हे। अरे नहीं आहे ना जी, ग्राहक भी दिखा सकता हूँ। ते का बोलत हस बता। तो संगवारी हो। तो संगवारी हो, रात को कुछ क्वेश्चन पूछत रहिसे, मतलब कि कुछ बताओ बोलत हे, तेला बोलत हे रात को ब्लॉग बनाबो करके, त मोर मन नहीं होइसे, काहे कि नींद लगत रहिस मोला। तो आज दूसरा दिन सुबह कंटिन्यू करत हन ब्लॉग ला। तो संगवारी हो, हम वैभव बट्टू के बर्थडे मतलब काबर नहीं मनाहो, ऐसे करके कमेंट आथे बहुत सारा। अभी भी आवा तुम। है ना? तो ले नहीं ले बोल, बोल, ले बोल ना, बोल, बोल ना, ले बोल ना, बोल, ले बोल। बोल ना। तो संगवारी हो, काबर नहीं मनाच बर्थडे बता। तो संगवारी हो, काबर नहीं मनाच बर्थडे, कौन सा तरीका हो बोले के? तो संगवारी, हमर वैभव बट्टू के हट ना तो यार, काबर नहीं विक्रम बेताब से चिपका था इसमें। हमन एकर कारण नहीं मनाहन, काबर कि फर्स्ट कारण ये रहिसे कि वैभव बट्टू के बर्थडे जो पड़े से 10 नवंबर, और 10 नवंबर के का रहिसे संगवारी हो, भुला गे हो, मैं बता देती हूँ। 10 नवंबर के रहिसे धनतेरस। है ना? तो धनतेरस में आप मन जैसे बिजी रहत हो, ओकर से ज्यादा हमन दुकान में बिजी हो गए रहे हैं, है ना? और अच्छा मना भी लेते हैं अपन बच्चे के लिए, हमन समय निकाल भी लेते हैं, पर मनाए हैं ऐसे, लेकिन छोटे मोटे इसमें। बस दोनों झन मिलके बस ऐसे ही हुए, है ना? पर ऐसे नहीं मनाए वाले बात तो है नहीं, मनाहन ऐसे ही, लेकिन फैमिली में बुला के नहीं, ना ही मम्मी पापा हम भी जा पाहन, काबर रात हो गई बहुत ज्यादा। और संगवारी हो, ये तो फर्स्ट कारण हो गया। सेकंड कारण ये रहिसे कि कोई भी फैमिली वाले नहीं आ सकतिस ना धनतेरस में, कौन आही अपन घर ला छोड़ के? फैमिली वाले तो दूर के बात संगवारी हो, हम मम्मी पापा हैं तो को मम्मी पापा हैं जाके हमन मनाबो सोचे रहेन या मम्मी पापा आही करके सोचे रहेन, दोनों नहीं हो पाइस, काबर कि सिचुएशन ही वैसी सिचुएशन ऐसा हो गई कि वहाँ भी दुकान है, यहाँ भी दुकान है, दोनों दुकान में सीजन में भीड़ हो जाता है। दोनों घर में दिया जलाना जरूरी है, हाँ। धनतेरस हे तो। और धनतेरस हे त पूजा पाठ भी लगथे, दिया भी अभी जलाबर लगथे, त मतलब ये सब काम, मतलब सब काम के कैटेगरी में ही आथे सब, मतलब जो बताओ तेन ला, रंगोली बनाना, एक बाद घर के साफ सफाई, मतलब सब चीज वगैरह वगैरह, मतलब समझ सकते हो वो दिन कितना काम रहिथे ऐसे करके। सिर्फ यही वजह है तेरे कारण हम नहीं बना पा, हम सोचे हन बाद में मनाबो। बाद में मनाबो करके, मतलब कि दिवाली नहाकन दे, मतलब दिवाली तक तो सीजन ही रहिथे पूरा, और नया फैंसी खोले हन तो ठीक ठाक है आप मन के आशीर्वाद से, है ना। तो हम सोचे हन कि दिवाली के बाद मना लेबो करके, लेकिन दिवाली के बाद में कब, दिवाली के बाद में, दिवाली मनाए के बाद में अउ सीजन आ गए, वो छठ पूजा वाला। छठ पूजा वाला सीजन आ गया, है ना। ओकर बाद संगवारी फिर दुकान भीड़ भाड़, फिर हम भुला गए, फिर से नहीं, ओमा, देव उठनी आ गए। नहीं जी, वो घर देखे बर गे हन हमन, हाँ, घर देखे बर गे रहेन तो साली के। हाँ, ओमा एक बाद देव उठनी आ गए, देव उठनी में फिर से सीजन। ओकर बाद संगवारी हो, ये ऐसे, काय कहते हैं? अगहन। तो ऐसे ऐसे करके ना वैभव बट्टू के ना, मतलब अगहन इतना दिन निकल गए, अब एक महीना करीबन निकल गया, समझ जाओ। और ना, अगहन में भी हो रहिसे, वैभव बट्टू फर्स्ट अगहन में नहीं हो रहिसे। फर्स्ट अगहन गुरुवार अगहन। तो ओ दिन हमन सोचेन तो ओ दिन हमन अचानक से पता चलिस कि अगहन आज हरे। तो तुरंत तुरंत में नहीं हो सके संगवारी हो चीज है। वैभव के जो बुआ रथे तो कवर्धा में रथे, चलिए यार बिरगांव बुआ तो आ जातिस, पर कवर्धा वाले नहीं आ पातिस। अगर डायरेक्ट मतलब तुरंत बोलबे ना तो फिर एक दिन पहले या दो दिन पहले बता लगथे, काबर कि वो मन अपन मतलब टाइम निकाल के एडजस्ट करके आथे। हाँ। तो दीदी वाले तो बोलबे तो तुरंत आ जाही, हाँ पास वाले हरे तो। और बड़े दीदी कवर्धा दूर में रहिथे, तो ओला एक दो दिन पहले बता लगथे, तो ओकरे कारण हरे कि हमन ह नहीं मना पाहन। संगवारी हो, आज के वीडियो बस इतना दूर तक रहिसे वीडियो।